डोकरा, आज घर में तिही रबे ने, तिही रबे, वाह। तेकर ले ते फुग्गा बेचइया के मारे हलाकान हो गेन दाई। बड़े बिहान ले आथे, केस के बदला फुग्गा, केस के बदला फुग्गा कथे, रात दिन टूरी हलाकान करथे, दे न दाई केस, दे न दाई। कतक केस ल पुरबो या, ये तो सबो डुठरी पर गे। आत ले ले डोकरा, हाँ, मोरे असन तोर घर में टिके वो, दूसरा होते ते आज ले थूक के भाग जा। अतका बात ल नी कबे अपन के आदमी लिया, कहाँ गे होही कथों मैं। मोरे सना ना ना ना। पहिले बीना बजावत हरि गुण गावत नारायण। पहिले बीना बजावत आवे गा मोर भाई, पहिले हरि गुण गावत आवे गा मोर भाई। सुनत हस रागी? अउ सावन के महीना रहय, अउ वो सावन के महीना में पानी सीटी रे सीटी, पानी सीटी रे सीटी, पानी सीटी रे सीटी, पानी सीटी रे सीटी। अब सुनत हस रागी? अउ सावन के महीना रहय, अउ पानी ह सिटिर सिटिर गिरत हे रागी। गिरत हे भैया। अउ ही सावन के महीना में अमिताभ बच्चन खारे खार बरदी ला कुदावत हे। अउ कुदावत कुदावत ओकर भदई टूट के भदाक ले गिर गे कथों रागी। करलई हे भैया, करलई। त ए सावन के महीना में पानी सीटी रे सीटी, पानी सीटी रे सीटी, पानी सीटी रे सीटी, पानी सीटी रे सीटी। अब पानी ह सीटी सीटी गिरत हे रागी। हव भैया। अब वो तरफ खारे खार बरदी ला कुदावत हे। कुदावत हे। अब कुदावत कुदावत एक ठिन बछरू बिदक गे रागी। ओहो। तो अपन टूरा ला कथे। का कथे? बेटा अभिषेक। अभिषेक। ओ बछरू ला छेक बेटा, ओ बछरू ला छेक कथे रागी। हव। त अभिषेक ह का करत हे सुनत हस रागी? का कथे? बछरू ला भैया छेकन लागे भाई। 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 त ओमन बछरू ला कहाँ छेक सके रागी? अरे छेकत छेकत ओमन खुद मातर में कुम्हड़ा ढुलाए बर भुला गे। भुला गे। अउ कतका सुग्घर बात हे रागी। का बात हे? अउ ए सावन के महीना में ना, ऐश्वर्या राय बच्चन टूटहा झउआ ला धर के गोबर बिने बर आवत हे। अउ ओ डहर ले रवीना टंडन हा टूटहा सुपा ला धर के गोबर बिने बर आवत हे। आवत हे। अउ दोनों में गोबर बर झगड़ा। झगड़ा। त का कहत हे? ए गोबर ला झन छूबे, झन छूबे, ये, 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 ये। अरे, आने डहन चल दे रहूं का जी रागी? कुरुद डहर भैया। हाँ, दुरुग डहन चल दे रहूं। अब कतका सुग्घर बात हे रागी। का बात हे? अरे, मड़ई के तिहार के अउ मातर तिहार के अभी ले तैयारी चलत हे। अरे, कहाँ बइठबो, कहाँ संघरबो कहिके भुनसू जावेद ला पूछत हे अउ जावेद भुनसू ला पूछत हे। ये दे बात हे भाई। अउ का पूछत हे रागी हे या? का पूछत हे? भुनसू हा पूछे जावेद जी, जावेद हा पूछे भुनसू ला। भुनसू हा पूछे जावेद भैया, जावेद हा पूछे भुनसू ला। भुनसू हा पूछे जावेद भैया, जावेद हा पूछे भुनसू ला। ये देखो आगे आधा काम नहीं, भुनसू हा पूछे जावेद ला। ये देखो आगे आधा काम नहीं, भुनसू हा पूछे जावेद ला। ये देखो आगे आधा काम नहीं, भुनसू हा पूछे जावेद ला। अब ओमन मातर में कइसे मातही अउ मातर ला कइसे मानही तेला उही मन जाने रागी। अब ए सावन के महीना में सावन बिना बिजली ना चमके भैया, भादो बिना बरसा ना बरसे। सावन बिना बिजली ना चमके भैया, भादो बिना बरसा ना बरसे। ये ना चमके ना जान, हमर घर के तोर डोकरी दाई ह ना, मोर आरो ला नहीं पाइस, मार गली खोर में हाव हाव कहिके चिल्लात रथे। अब गांव के पुराना सियान रहे न भई, तब चार जगह उठबे बइठबे नहीं जी, घर डहन जाके आरो लेवन दे, मार चिल्लात रही। हाँ, कहाँ गे होही कथों, आत ले ले डोकरा। कहाँ गे रहे कथों, बड़े बिहनिया के मुड़ी राख डार के निकले, काकरेच घर बइठे रहो, भगवान जाने। अरे, कहाँ गे रेहेस, कहाँ गे रेहेस कथस? हाँ, कहाँ गे रहे? अरे। घर के आड़ी काड़ी नी करत हस। अरे, हिसाब लगा के तो गोठिया, नाक ला कोचे परत हस। हाँ। ए, कहाँ गे रेहेस कहत हस भई? ये दे सरपंच घर गे रहेंव। आई। हाँ, मोला कहे रिहिसे, आबे गा भइया, अइसे कहिके। हाँ, हाँ, हाँ। त ओकर घर गे रहेंव डोकरी। हाँ, हाँ। त घर में गे हों तब पता चलिस मोला हाँ, हाँ। कि ओकर लइका के तबियत ह ना 10 दिन ले खराब रिहिसे। आई, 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 त आई। ये दे में ह बने गे हों ना, हाँ, हाँ। वो लइका ल बने फूके हों। हाँ, हाँ। त वो लइका बने खेलत खात हे डोकरी। माड़ गिस होही। अकरहा ढुलत हे। आई, फूंकथस घलो या। अब ते आज ले नी जानस वो। ले देखे दाई हो, अतका बच्छर एकर घर में आए होगे, हमर घर सियानहा फूंकथे कहिके आज ले नी जानन दाई। हमू ला त 8 दिन होगे, कइसे कुट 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 लागथे, सूजी पानी ल देवा डरे नी माड़त हे। ले डोकरा मोला। ए, घर में नी लहे डोकरी। हाँ, तोर फूंका बहिरेच में लहिथे, वो घर बर एको कन नी लहे। मार हाव हाव करत हस घर में, घर के सारी काम बुता परे हे, अउ वो टूरी कहाँ हे वो? हाँ, अब टूरी वाले होगे सिया, अब टूरी वाले, 12 बच्छर होगे रिहिस दाई, ये दे कोख में एको झन बाल गोपाल नी रिहिस। तरिया नदिया घाट घटोला म नहाय ल जान संघरन तान तुही मन कहव। हमर घर कहीं नहीं, एक एक दू दू झन आगे वो। तोरो दे रौठी म टूरा होय, टूरी होय, आ जातिस ते बने हो जातिस कही। ले देख वो टूरी ह नांदिस दाई। त ये बाबा मन पूछे एला का आइस कहिके, त ये कनवाती बताय टूरी ताय का। अति गिराक तो मत बोल। हाँ, त टूरी नोहे लइका या, टूरी नोहे लइका। देखा, देखा तोहन जिकर घर टूरा टूरा हाबे ते मला। 3 साल होगे किंजरत, फेर भाई तक ह नी मिलत। ए, अतिक फभीतत मत कर वो। हाँ, काला मिली वो, काला मिली। उहाँ होंडा ल धर के जात हे, ओकर पेट्रोल, वो अपन पेट्रोल, सरी पइसा त आधा बीच में उड़त अरे, इतना बेइज्जती भी मत कर। हाँ, तेम बड़ दिन में सट्ठी ल कराई दई, संपूरन सबो झन ला चाय तक ह नी पूरी। अरे, होगे ना भाई, कति भाई गे, आधा झन ला दूध वाले दे, आधा झन ला कोरा ते, हमर कर गोठियाथस गुरगुरा। अरे, होगे ना भाई। हाँ, पर घर खाय जानबे अउ खवाय नी जानबे, तहू का काम के? अरे, होगे ना भाई। अब नारी से दुनिया हारी, तहाँ ये डोकरा कहाँ जीतही रे भाई? एला त हारना छे। वो सब बात ला छोड़ डोकरी, ये बता। हाँ, हाँ। वो परमेश्वर भाई आय रिहिस का? कोन हा? परमेश्वर हा। हाँ, तोर बर परमेश्वर है, ईश्वर है, प्रभु है। हम उठा के लेगही का? नी आय दाई, कोनो कुकुर ह नी आय। अरे, कोनो कुकुर ह नी, वो परमेश्वर ह। नी आय। नी आय ना? हाँ, हाँ। ले चल, कोई बात नहीं। मैं कहत रहूं डोकरी। हाँ, हाँ। ओ परमेश्वर भाई मन संग कार्यक्रम में जाहूं कहत रहूं। आई, नाचे ल जाहूं कथस या? नाचे ल जाहूं कहत रहूं। ले देखे दाई वो, एकर नाचे कूदे के उमर हे वो। सल्लग तीन चार ठन प्रोग्राम लगही त नींद ह पर जाही। त मोर नींद परही तोला का हे? हाँ, त कोनो जगह जाके अइसने सुते रहिबे तेकर पइसा दिही? अरे लेन जान दे ना। नी जाना हे वो। जान देन जी। झन जान जी। जाहूं ना जी। मत जान जानू। बड़ दिन के बाद हमर घर के डोकरी मोला जानू बोलिस। एकर बर गाना गान दे। अरे जानू मेरी जानेमन, अउ डोकरा के मया तुम भूल नहीं जाना रे। हाँ, हाँ, तहन अइसने कहूँ तहन जान दी कहत होबे। नी जाना हे। अरे लेन जान देन डोकरी। हाँ, जान दे, जान दे कहत हस, पइसा कइसे घर में नी आत हे? हाँ, दारी पूरा पेमेंट ला लाग देथों, तब भुला अइसने गोठियाथस डोकरी। हाँ, काला देथे कथो बहिनी हो, काला देथे कथो। आय, ओमे के त 80 रुपया रहिबे नी करे। त 80 मोर खस्सी काम आथे ना डोकरी। हाँ, लोखन के तुहिल खस्सी धरत या। ये दे हमर असन माई लोगन रुपया 2 रुपया लचरम गठियाए रथन। कतक बेर लइका पइसा मांग दिही कहिके, अउ रात दिन खस्सी आथे कहिके भइगे उही चेपटीच में उरकइया। लेन जान देन डोकरी। ये दारी पूरा पेमेंट ला लाग तोला दूहूं। हाँ, त सबो पेमेंट ला लाबे त जा दई। हाँ, ते टेंशन मत ले, पूरा लाग दूहूं। हाँ, हाँ, ले जा, लइका मन देखत होही, जा। हाँ, ले जात हूँ। जा, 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 जा। डोकरा, कइसे खड़ा होगे? डोकरा, टाटा। टाटा। हाँ, ले जा, देखत होही। डोकरा, बाय। बाय। ये दे सियाना प्रोग्राम में चल दिस, घर फेर सिमले होगे दाई। काकर घर नी होय वो, सब्बे घर होथे। मोर मुंह एक कन जादा बात जाथे त तुही मन कथो, तिही छस मुंह बाड़ी। त अतका बात ला नी कबे अपन के आदमी ला। अई हाय, ले देखे घर के सरी बूता बाँचे हे दाई। टूरी दा करू तो महतारी के हाथ के बूता नंगा लेथों नी कहाय। कमाहूं त मीछा, नी कमाहूं त मीछा। चल दाई जाओ। बबा, ए बबा, दाई, ए दाई, अब देखत हस, कभू काल में घर डहन आबे करबे ना, त डोकरी डोकरा मन घर में रहिबेच नी करे रे भाई, कोन जनी केदे डहन मुड़ाए रथे ते। बबा, ए दाई, हाँ, का बताओं कथों, रहा तो कोठार डहन जाके देखन दे, कोन जन उही डहन होही त होही। बबा, ए दाई, ए कहाँ? ओहो, यह का हे भगवान, गांव में एकर उमर के कई झन सियान हवे, फेर डोकरी ल देख ले, एला का सरोखा पर गे होही कथों यह उमर में। अउ देखत हस, कइसे मगन होके रबारब बरत हे भाई। दाई, ए दाई, हमरा का करना हे रे भइया, कहीं करे ओहा, हम जावत हन अपन काम में। चुप रे। ए देखत हस, ए टुरा ह नी, जेकर पाए तेकर मिल जाथे। अउ अपन से बात करे घलो तमीज नहीं हे तोर रे। ते बिस्कुट खाबे रघु भइया? मैं नी खाऊं रे भाई, तिही ले खा। कोन बरत रघु भइया, मोला बता। कोन बरत हे? कोई ह त नी बरत हे रे। बता ना बे। ए देख ला फेर। अरे कोई नी बरत हे रे भाई, ओ मंगलू घर के मंगलिन डोकरी दाई हे ना, ते कोठार डहर रबारब बरत हे। हाँ, अबे लइका ल नी बताओं कहे रहेंव, तहू ल बता परेंव। अब हमला का करना हे रे भइया, हम जात हन। मैं खतरनाक आदमी हूँ। मैं तुमन ला खुद अभी बिस्कुट खवा दूँ। डोकरी भी आरा डार बरत हवे। मैं खतरनाक आदमी हूँ। मैं तुमन ला खुद अभी चाह पिया दूँ। डोकरी भी आरा डार बरत हवे। मैं खुद अभी सरपंच ला बुला दूँ। रामा। ए सरपंच, निकल बाहर। तुम्हारे दरबार में दूत आया है। मैं खुद बुला देता हूँ। अरे, ते हरस का रे? कइसे हस जी? हमर मन। अरे, तोर मन बताबे तभे जानहूं का? ते बिस्कुट खाबे बाबा? अरे, नइ खांव बेटा, नइ खांव, तिही खा बिस्कुट ला। कइसे हस तेला बता। ए, गांव का आवत तेला जानत हे, डोकरा फोकरा। देखत हस, कइसे गोठियाथे? अपन के बड़े ल डोकरा फोकरा कहाथे। एक गांव के मन बला के चला सरपंच, बइठ ले, उठ ले कथे, अउ ए डोकरा कहाथे, हैं? पढ़े लिखे रहते तब जानतेस। पढ़ लिख के का करबो डोकरा फोकरा? हैं? पढ़ लिख के का करबो डोकरा फोकरा? एक गांव के भइया मन ह पढ़ लिख के केदे मास्टर बनत, केदे इंजीनियर बनत हे, केदे कलेक्टर बनत हे, अउ ते ह गली गली घूमत हस। जानत हन सब रिश्वत देख लगे। कोई रिश्वत देख नहीं लगे, सब अपन अपन मेहनत से बनत हे। स्कूल हम नहीं, पिताजी जाया करते थे। कइसे? बाबा। हाँ। मैं नानचुन वाले पढ़त रहे हवों नहीं बाबा। हाँ, हाँ। त लक्ष्मी नारायण विश्वकर्मा अउ मैं दूनों, दूनों टूरी मन के पाछू म बइठन। अच्छा। अउ टूरी मन के बेनी ल नहीं, कैंची म काट देन। हाँ। तहान टूरी मन नहीं बाबा, जाके बड़े गुरुजी ल बताए, अउ बड़े गुरुजी नहीं मोला घर भेजे अउ बाबू ल जादा बलाए। हाँ, त तोर बाबू ल नहीं बलाही त का मोला बलाही, हैं? चल डोकरा फोकरा। सोझ बाय बता, कइसे आहस तेला? कइसे आहस जी? गांव का होवत तेला नहीं जानत हस खुदे। का होवत रे? भारी। बाबा, हाँ। मंगलू घर के दाई ह नहीं, अच्छा। बियारा डहर बंगा बंग बरत हवे। ते कइसे गोठियाथस यार? मुंह में। अब मैं जानत मुंह में गोठियाथस तेला। ओ भौजी ऊपर ते इसने आरोप लगाथस रे, जे दुनिया में नहीं होय तइसन गोठियाथस। हम ओकर घर आथन, जाथन, खाथन, पियथन, कभू ओ भौजी के ऊपर अइसन नहीं जानेन, हैं? अउ ते ओकर ऊपर लांछन लगाथस। ओकरे घर जा जा के लाल चाय पीथन, लाल चाय। अरे बलाथे बेटा, चाय पिए बर त चल लेथों, हैं? सच्ची मुच्ची में बाबा, डोकरी ह नहीं, बियारा डहर बरत हवे बंगा बंग। सही में बरत रे? पारले जी कसम। वाह, कसम घलो खाथे लेना। ये सही बात हे, तइसे लागथे। तब मैं तो पंचायत के सियानी ल करथों, गांव के सियानी ला पटेलिन करथे। जा बला के लाबे। अच्छा, मैं जाहूं बलाए ला, अउ तें एकर खड़े रहबे, जा बला के ला तें हा। तहन मोला 100 रुपया देबे ना बाबा। हाँ, अभी दूहूं। मैं खतरनाक आदमी। वाह रे, खतरनाक आदमी। कहीं काम तियार हे तहन बस, खतरनाक आदमी हो। गांव म अतक बड़े हल्ला हो गे हे, अउ ए पटेलिन कहाँ हे, पंच मन कहाँ हे, कोई दउहा नहीं हे भाई, हैं? सियाने मन नहीं रहा हे, त मैं एके झन कइसे करों गांव के सियानी ले बता? अउ बलाए ल भेजे हों त टुरा ल आना चाहिए नहीं, वहू ह कोन जनी कहाँ हे ते। कहीं सियान आदमी मारही रे, का होगे भाई, काबर रोथस रे? दीदी, हाँ? दुर्गा मैया ह नहीं, हाँ? सेरवी डार के तेल लाबे कहिके मोला भेजे रिहिस हाबे। हाँ? त मैं जावत रहेंव त डोकरा मोर बिस्कुट ला नंगावत रिहिस हाबे। अरे, कहीं सियान आदमी तोर बिस्कुट ला नंगाही, का होगे तेन भाई? ते बिस्कुट खाबे दीदी? नहीं खांव भाई। तोला नहीं दीदी, हाँ? गुरगुरा डोकरा बलाइस हाबे। गाँव सरपंच कका ए, वइसन नहीं कहाय। का होगे सरपंच कका, काबर बला हो गा? कहीं बात ला सुने हस पटेलिन? कहीं बात ला, का बात होगे तेम गा? गांव में पूरा हल्ला हो गे हे वो। वाह, वो बात ला कथस, हम तो सुन डरे हन गा। सुन डरे हस? हाँ, पूरा गांव भर हल्ला होगे, सब अइसने गोठियावत हे। मंगलू ह भौजी ल बरत हे कहिके? हाँ, ओला सुन डरे हन। सुन डरे हस? त गा। हैं? त अभी कइसे आत हो? वाह। सुन डरे हो त? सुन डरे हन त बइठका बइठका तुमन राखू, हमन कइसे करबो गा? हाँ, सबले पहिली नारी मन ला पता चलथे, ओकर बाद बेटा जात मन ला पता चलथे, है नी? त अइसन में त नी बने, बैठक तो करे ल लगही। वाह, करे ल लागही। अउ वो भैया ल भी बलाए ल लगही बैठक में। हाँ, सब ला बलाए लगही। ए! काय? अच्छा टाइम पास करे डोकरा पटेलिन सन। अबे! मैं इहाँ टाइम पास करे ला हूँ, बैठक करे ला हूँ। भारी वाह, हम अगर डोकरी दाई के परियारी सब त अइसने गोठियाए हबो का? ओकरो दारी फैसला करे हन। कबे तो पूरा दूध ला मुनु बिलाई पिए रिहिस हवे, अउ हम अगर डोकरी दाई ला समाज से लकड़ी डोकरा फोकरा। अउ कोरनी ल कोन कोरत रही बेटा? मुनु बिलाई हा। मुनु बिलाई वाले। एक काम कर, वही टुरा ल भेज बलाए बर। ए भाई, जा न मंगलू बाबा ल बला के लाबे रे। मोला डोकरी चुहक दिए अउ। अरे, दिन भर उहीच बूता नहीं करे, दुरिहा ले चिल्लाबे, "मंगलू बाबा आ तो," अइसे कबे। तहन मोला 100 रुपया देबे ना, दे दे। हाँ। मैं खतरनाक आदमी हाँ। ले जा। देखत हस कका, हाँ। गांव व्यवस्था बिगड़ गे कि कतका कन पैसा खर्चा करे रहे हो गा? बहुत खर्चा करे रहेन, तब एक गांव व्यवस्था ल बनाए रहेन। हाँ। अबे फेर बिगड़े के नंबर आगे, तइसे लागथे। उही सियानी ल करत रहिस ओ टाइम। पहली जब सियानी करे, हाँ। त बैठक में पहली ला जाए, जब ले सियानी ल छोड़े, तब ले आए जाए ल छोड़ दे हे। हाँ, वो सही बात है। अब कोन जानी आत ते नहीं, आवत हे, आवत हे। आवत। मंगलू बाबा जिंदाबाद, जिंदाबाद। मंगलू बाबा जिंदाबाद, जिंदाबाद। अपन गांव के चहुमुखी विकास कराना है, त मंगलू बाबा ल चाह पिया के सरपंच बनाना है। अरे, इहाँ चुनाव प्रचार चलत हे। बाबा, सीता मैया के नहीं हरण हो गे कहिके मोला बताइस हाबे, हाँ। रावण ले गे कहिके, त मैं सीता मैया लाए बर जात रहे हूँ बाबा, तहन बजरंग बली मैं जाऊँ कि तहन मैं घर आ गया हूँ। वाह रे, ए सात समुद्र पार करके वह सीता मैया लाए ल जात हे, हैं? बजरंग बली एला के कर मिल गे, अइसे गोठियाथे, चुपचाप बइठ ओकर जा। चुप्पे बइठ जा। जा ना ओकर बइठ ना रे। बइठ जा ना गा। ले न बइठ जा ना रे। तोर जरूरत पड़ही त अतिक जन बला लेबो, ते चुपचाप बइठ ओकर अभी। अरे डरवा मत भैया, मैं तोला डर लागथे मोला इसने भी। ले बइठ जा, बइठ जा। राम राम सरपंच। राम राम भैया, राम राम। राम राम पटेलिन। राम राम बाबा। राम राम जी। राम राम जी। कस जी सरपंच। हाँ। अरे गांव में का बात होगे भाई? यहाँ गांव के सियान सकला हो, सरपंच, पटेलिन, पंच मन हा, का बात होगे भाई गांव में? कहीं नहीं जानस गा? मैं तो नहीं जानों सरपंच। त बने ढंग के तिहार घलो नहीं मनाए होबे? हाँ, गाँव में नहीं रहों सरपंच। हैं? गाँव में नहीं रहों। त कहाँ गए रहेस गा? कार्यक्रम में गए रहों। सियान हो गए, लेकिन कार्यक्रम में जाए ल छोड़बे नहीं करत हे। हाँ, देखत हस? कइसे करबे सरपंच, जाए ल लगथे। कहीं चल नहीं जानस? मैं तो नहीं जानों सरपंच। त तुंहर घर भौजी ल कोठार कोत गे रिहिस कथे गा? अच्छा, गे रिहिस होही। त तुंहर घर भौजी ला कोठार कोत बरत रिहिस कथे, ये छोटे मोटे बात हे? का छोटे मोटे, कइसे मजाक करथो सरपंच, सोच समझ के गोठियाव। अरे मजाक नहीं करत भैया, पूरा गांव भर हल्ला हो गे, तब ये बैठक सकला हे। का हल्ला हो गे, सोच समझ के गोठियाव। मैं कुछ नहीं बोलत हों, एकर मतलब कुछ भी बोल दूं का? का कुछ नहीं बोलत हस? का कुछ नहीं बोला? अभी बैठक सकला हे, चुपचाप भौजी ल बला के ला। अच्छा, महिला ला बैठका में? हाँ जी। अरे हमू करेन सियानी, हमर सियानी में कोई नहीं आत रहिस, देख ना पटेलिन का गोठियाथे। हाँ, तोर सियानी में पहली महिला मन ला आगे आय ल नहीं कहत रहिस, अब महिला मन ला आगू आय ल कहत हे। अरे नहीं आय हमर घर के। बलाय ल लगही। ते कइसे गोठियाथस पटेलिन, ते तो हमर घर सदा दिन आवत जावत खावत पियत हस, ते भी अइसने गोठियाथस। हाँ, आत रहेन, जात रहेन, खात रहेन, पियत रहेन, फेर दाई अइसने करही कि नहीं जानत रहेन, दाई ल बइठका म बला। अरे नहीं आय हमर घर के। अरे नहीं आय। बलाय लागही। नहीं आय। बलाय लागही। अरे बलाथों, हाँ, बलाथों। ले जा। हाँ, हाँ, ले जा, बलाय लागही। हाँ, जानत हँव तोरो सियानी गा, जानत हँव, ले जा, बला। हाँ, हाँ, ले जा। हाँ, ले जा, जा। हाँ, ले जा। सियानी ह चल ले हे, लेकिन अकड़ ह गे नहीं हे, हैं? सियान हो गे हे, टिट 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 करत जात। ले काका, बइठ। अई चल दाई, डोकरा प्रोग्राम ले आगे का ते, पइसा ल घिरियाहूँ रबर लगा के। ए, पाँव परे कोई जरूरत नहीं हे। ये कइसे पाँव पर लागिल पर रात दिन टेंशन, एकरे सेती एला प्रोग्राम में झन जा कथों। रात दिन टेंशन, रात दिन काला टेंशन नहीं होही गा, काला टेंशन नहीं होही। उही म लाल, उही म पलेन, दोनों ल संघरा मारा तब नहीं होही। ते मोर दिमाग खराब मत कर, समझे नहीं? हाँ, दुनिया ल भर ले लाल आँखी से खात कबो लाल। तो ते काबर रोथस वो? कोन ह रोथे? पठौनी आइन तब नहीं रोएन ते अभी रोबो। ते मोर दिमाग खराब मत कर, पहले ही खराब हे ना। काकर बल में गरस ते भगवान जाने, काकर बल में गरस। अरे हम अपन बल में गरस हन। हाँ, का तोर बल में गरस हस या, का तोर बल में गरस हस? एतिक 2 एकड़ खेत काकर नाम में? तोर नाम में हे। ए दे वो 2 एकड़ खेत मोर नाम में हे दाई। अउ वो 35 किलो चाउर मिलत हे। वहू तोर नाम में हे। चाउर तक ह मोर नाम में मिलत हे, खाय ल देथों त खाय ल देथों, निकट घलो जाई। सेप्टिक तक ह मोर नाम में आहे दाई, बइठन देथों त बइठन देथों। चल दाई, मोरे बुता बाढ़ जाई, अउ एकर बर मैं कतक हगिस ला पूरत रहूं। रंग रंग के गोठिया मत, फेर अच्छा नहीं होही, समझे? हाँ, ते का करबे वो? का करबे कहिके मत बोल। अरे का करबे कहिके मत बोल। ले का करबे? झगड़ा करे के माने का करबे? ते ये करा के देखा। ये दे। हाँ? ते ये बीच में आके देखा। तोला मार के का करूं? हड़ही डोकरी नहीं तो। हाँ, ते काला मार सकबे गुरगुरा। जब ले तोर घर में आंव, तब ले ये लौठी ओतका जन के ओतका जन हे। ओकर ले लंबा नहीं हे। का बतांव मैं हा? अरे मोर गांव में कतिक इज्जत रिहिसे, आज तोर कारण पूरा पानी पानी होगे। ये दाई, एल पानी पानी होथे त वो ORS घोर नी पीतिस वो। रंग रंग के गोठियाथस मोर, का बतांव मैं? अरे गांव में का होथे तेला जानत हस? का होगे? अरे तोर नाम से बइठका होथे। ओकरे बर दुनिया भर ले तनिया गोठियाथस। वो बइठका में तोला बुलाहे। मोला? त? वाह, अच्छा बात हे। चल ना माई लोगन ला त आगू आओ। हाँ, बने नाम ला उजागर करे, चल अगुआ। हाँ, बने रेंग ना, भांवर पर एक बेर कइसे गोड़ ला खुंदत रेंगत रहे। ओ बखत जवान रहेंव, नी जानस। अब ये देख, ये चार समाज हे, ये चार समाज में ना सरपंच हे, पटेलिन हे, पंच हे, देख सुन के गोठियाबे, तोर घर नो हरे। हाँ, तहूँ हिसाब लगा गोठियाबे, कम तनिया तनिया गोठियाय दाई, बस कम जादा तनिया झन, जादा तनिया गोठियाथे ताने पाछू उल्टी होय डर रथे दाई। अरे सरपंच तो हे, देख सुन के गोठिया। खुशी रह भौजी, पाँव मत परे करो, अच्छा नहीं लगे अब। वो आपके मन नहीं पराय बाबू, हम सबर दिन परत आथन ते छोड़। ले भाई, तोर धरम ला तिही मानत रह। ये डोकरा। हाँ। कसिया। हाँ। अच्छा बगल हो ना। कसिया, ये दे हा तो ईसु बड़े का वो? हाँ, त मैं ह ढांक डारूं, ते जाना रे। त मैं स्वयं अपन काम कर डारथों रे। अरे, त बड़े कहाथस त मुड़ी ढांकना चाहिए ना। आई हाय, पूरा ससुरे का हे। त एक दिन मइके ला आंव, अउ अपन ह बस स्टैंड में खड़े रहय, नेमारनी रहेंव ते बखत। हाँ। त इही ल देखेंव हमर गाँव ताय का तो अइसे कहिके, त पूछ परेंव लेगहू का अइसे कहिके, ये का कथे, होंडा ला धर के आहूँ, एकन पोंडा हे तेम बइठ जाव ना कि। हाँ, हाँ, हमर कुरा ससुर ला दुनिया भर ले मत दबाव रे गुठलू हो। हाँ, खाय बर तो मरत हव। हाँ, ले लान दू बड़े मन। पाँव परत हवं बड़े दाई। या, खुशी रह बेटी, खुशी। कसिया। हाँ। ते तो वो दुकानदारिन घर के लइका अस का वो? हाँ, चिन डरेस। चिन डारेंव बेटी, चिन डारथों मैं तिया। हाँ, बने चिन डारथस। त वो दिन हमर घर सगा आइस अउ लइका ल भेजेंव बेटी तुँहर दुकान। हाँ। जा सगा सोदर आहे, एक दर्जन अंडा ला लेबे कहिके, वो अंडा ल कोन दे रिहिस बेटी? ओला तो मोर दाई दे रिहिस वो। तभे दाई, तोर दाई दे रिहिस ते अंडा दर्जन के दर्जन बने रिहिस ते हा। छे झन अउ आगे बेटी, जा छे ठन अउ ला लेबे के हे। ओला कोन दे रिहिस बेटी? ओला कथस, ओला तो मैं दे रहेंव वो। तभे दाई, ते दे रहे ते अंडा सबो गोलहा निकल गे ना, चांदा नी रिहिस दाई। टारवाल कर हा गोठियाथस। पाँव परत हँव दाई। खुशी रह वो बेटी, खुशी रह या। कस बेटी, कइसे तोर देहे पाँव दिनों दिन रेगड़ी हो जाथस, कहीं दवा गोली नी खाते। सही में दाई, मैं रेगड़ी होत हंव? बड़, बड़ पातली दुबली हो गेस बेटी, बड़ पातली दुबली। का करूँ, अभी धान लुए बर जात रहेंव ना, तेकर सेती रेगड़ा गेंव। चलत होही धका धक तोर कमाई, हाँ। तोरे सहिक महूँ रहेंव बेटी रेगड़ी। वो तो गाँव के मन कई झन का कहाय, रेगड़ी, रेगड़ी कहाय बेटी। सही में? कि तहन मोला बानी लाग गे, अउ एक हफ्ता ले गोली खाएंव बेटी। का गोली ले दाई? ओतना नान दुकान अउ बड़े दुकान में घलो मिलही। त महूँ ल बता न, महूँ जल्दी मोटा वो पानी नी लागे बेटी। अच्छा। चुचरे ताय। सही में? हाँ, स्माइल मत फेंक, फंस जाओगी। नहीं फंसों वो। ना, ना, वो लॉलीपॉप कथे नी बेटी, हाँ। तेला एक हफ्ता चुचर नहीं, अब फुट के देहे आथे। अई सही में, ले। हाँ। सच्ची में चुचरहूँ। हाँ, ओला चुचरबे ते बौनी घलो नी होस, कइसे बंठी असन दिखत। बौनी दिखत हंव? हाँ, खाबे बेटी। आओ, ये देख ना, मैं उही ल खाहूँ, ये दे। हाँ, बढ़िया मोटा हस वो ते तो। मोटा हंव ना? त एक नंबर। एक नंबर। का तोर दूल्हा ला के देते रे? का तोर दूल्हा कमाई खाता ना मरे? नहीं दाई, मोटा। बाबा हा ला के देत रहिस। हाँ, मोटाथस, मोटा। का तोर दूल्हा ला के देथे हमला रे? तोर कभाई में पतली दुबली होबो, देख लेबे। नहीं दाई, कइसे मोटा जबे, मैं प्यार से बोलत रहेंव। हाँ, प्यारे से बोले कर। कस बेटी, का पढ़त हस वो? मैं हा बीए फाइनल करत हंव। ये दाई, अतक जन होड़मी बाढ़ गे, आज ले बीए फाइनल में अटके हंव। एकर उमर में मैं दूसरी फाइनल करके निकल गे रहेंव। अउ कस बेटी, तहूँ, तोला वहाँ बायो धुन का कथे, तइसन लेके पढ़त हे, काय तइसन? हाँ, मैं तो बायो लेके हाँ, त एक ठन प्रश्न पूछूं, बताबे ना बेटी? पूछ ना जल्दी। हमर घर एक ठन भैंसी हे बेटी, मनमाड़े पोंकत हे, कामे माड़ही? ओ हाँ, दवाई माड़ही वो। हाँ, तोरे कमजोर हस पढ़ाई में, वो पोंकत हे ते तो भिया माड़ही रे। दाई सुन ना, वो देखत ना बोक बोक ते कोन हरे वो? हाँ, ओला कथस बेटी, वो धमतरी जिला ले झिल्ली बिनत आत हे, त इहाँ काली साफ सफाई में लग जाए। अच्छा, बढ़िया, एक नंबर, साफ सफाई बर कोई रहना चाहिए ना। हाँ, झिल्ली बिनइया हरे वो हा। आई हाय भांची। काय मामी? तहूँ जीते तोर वार्ड में वो? हाव। हई, आग टुक ले खड़ा हो गे। मामी मानबे रे, पाँव पर ना। कइसे कथस मामी? ए डोकरी, वाट लगा गोठिया। वाट माने क्या रे रोगहा? वाट माने क्या रे? अरे अकल लगा गोठिया कहा डोकरी। हाँ, त वइसने नइ कहितिस सियान, त what, what, what माने क्या डोकरा? आई हा, का साबुन में नहाथस बेटी, गैंज पंडरी हसिया गैंज पंडरी। अतक पान तो पंडरी हमर बायलर ह नइ हे दाई। हाँ, गंगा गदावरी बेटी, आ पाँव परहूँ। ते आ ना मामी। ते ओकर ले टस मस नइ हो। नहीं। हाँ, मत हो। खुशी रह मामी। ये दे भांची भचराई के पाँव परेंव, का गलती करेंव दाई? काला खूंद के आहस बेटी? कुछु ल तो नी खूंदे हंव मामी। यहाँ दे त मोर दोनों हाथ मन माड़े या। वाह, सुबह कन गोबर कचरा करे हो ना? हाँ, हाँ। तिही होही मामी। कोन जन दाई के ते लक्ष्मी गोबर ला बीने हो बेटी। पाँव परत हंव दाई। खुशी रह बेटी, तुही ल बड़ बेर के देखत हंव दाई। मोर गला कइसे मोट्ठा होथे बेटी। ते चुप हो गेस का बेटी? महूँ ल सबो झन धर के चुप कराव ना यार। कराओ, कराओ। हाँ, त मैं चुप हो गेंव, जान। देखत हस, अइसने नारी मन ला कहे, हाट लागेन, बजार लागे, खेत लागेन, खार लागे, घर लागेन, दुवार लागे, जेकर पाय तेकर चालू हो जाथे मन। तुमन काला जानहू बाबू पथरा चोलक मन। हाँ, हमन काला जानबो। माई लोगन के आंसू ऊपर में रथे, जेकर नी तेकर टुप ले चू जाथे। हाँ, हाँ, हाँ। कस बाबू, हाँ। मोर आँखी के आंसू त बंद हो गे, अउ ये नाक के आंसू कतक बेर बंद होही? वहू बंद होही भौजी। हाँ, ले का होही, सोखौना धरे हंव। कस भौजी। हाँ। सही सही पूछत हंव, झूठ लबारी मत बोलबे। का बात हे, पूछ ना बाबू, हम जिनगी में सच नी बोलेन ते आज झूठ बोलबो या? पूछत हंव। हाँ। पूरा गांव भर के मन चमचम ले बइठे हे, देख पहिली, नजर भर के जात ले देख ले पहिली। आई हाय। कस बाबू। हाँ। मार, सबो झन तो मार चमचम ले बइठ गे हे। हाँ। त लोटा ल के तेकर मड़ाय होही। अरे, लोटा वाले चमचम ले नइ बइठे हे वो। ए चार समाज गंगा हे, हाँ। जे गंगा म आथे ना, ते तरथे कथे, ओ गंगा हरे। हम का जानन बाबू, पहाती बेरा हे तिही ठउर में आत होही। हाँ, हाँ। कस भौजी। हाँ, हाँ। तोला तो कोठार कोत गे रिहिस कथे वो। हाँ। तोला तो बने ढंग के तिहार नी मानिस कथे। कते कथे या? हमर बर बानीच लगा दे। का हे? हमर बर खांचाच खनत हे दई। सबर दिन हम नियम धियम से तिहार ला मानथन। त तोला तो बने ढंग के तिहारे नी माने हे कथे। माने नी मानिस बाबू, माने हन या। माने हे? हाँ। अरे नहीं माने हे कथे, पूरा गांव भर हल्ला। माने हन बाबू, माने हन। माने हे? हाँ। अब माने होबे, कहत हस त। अब मैं पूछहूं तेला सही सही बताबे भौजी हो। पूछ ना बाबू, पूछ ना या। त तोला तो कोठार कोत गे रिहिस कथे वो। हाँ, गे रहेंव बाबू। गे रहेस ना? गे रहेंव या। त तोला तो कोठार कोत बरत रिहिस कथे वो। त कते मोला नी बरत रिहिस कथे ते या? कोन कथे? कोन हा? वो मंगलू काला जानी। हाय, डोकरा के नाम ले परेंव दाई। ये दे जीभ में हाड़ा रहितिस ते अटकतिस दाई हो। मासे मासे छलन दिस तेला कइसे करंव? ले डोकरा नाराज झन कर। आज के बाद कभू तोला दुबारा मंगलू नी कहंव। लेते छेव नी लेंव कथे ले, देखत हस? हाँ, खाबे, खाबे, खाबे। कस भौजी। हाँ। एला ते कहाँ ले सीख के आए रहेस वो? शुरू ले त मैं मइके में सीख गे रहेंव बाबू। अच्छा। हाँ, हाँ। मइके में? हाँ। मइके ले ससुराल आए होबे। त अउ कोनो सिखाए हे वो? ये दे लघियात बर बिहाव होगे, तहन ससुरार आ गेंव। हाँ। तहन ससुरार आए के बाद तो बिचान ला तोर बाई या, अब मोर बाई ऊपर आथे, देखत हस? मैं काला सिखाहूं या काला सिखाहूं? काला नहीं सिखास रे? सरी सिखा के भुला गेस रे दोगली। सरी सिखा के भुला गेस रे। आ, लबरी। कते घर रहिथे हवा गरेर बरोबर हमर से लड़ाई करे ला आथे। बदनाम करबे त नहीं कही का? ते मोले अंगरी मत देखा रे। का बात देखाहूं? अब देखा रे। ए ले। ये अंगरी देखा, हम सब घर के रखिया कुमड़ा सर गे, हम कोन चीज रे? सर जाना? हाँ। रंग रंग के बोलत हे, रंग रंग के। तोरे गांव कतक इज्जत हे रे। ओ का इज्जत हे? तोरे गांव कतक इज्जत अउ कतक सम्मान। हमर तो बड़ इज्जत अउ बड़ सम्मान। का सम्मान? हम कोई बड़े बिहानिया निकलेन मोहाटी म, त नानचन लइका से लेकर बड़े तक का कथे? कहाँ आंटी, कहाँ आंटी कथे। ये कोई बड़े बिहानिया निकली दाई मोहाटी म, त नानचन लइका तक हवो। कहाँ बंटी, कहाँ बंटी? देख ले, रंग रंग के कहाँ। हाँ, दुनिया भर ले मुँह, जेकर मइके म आदत, तेकर ससुरे म आदत रे। तोरे आदत हे, हाँ, तेकर से तो मुँह चलत हे। तोला तो मइके म कुकुर ह नी सूंघे रे। काबर सूंघही त तोला सूंघथे ना। हम तो खुद नी सूंघे कुकुर ह कहत हन। हाँ, रंग रंग के मत बोल। का सरपंच? ले ना दाई, चुप रहा ना वो। नहीं ते चुप कराय ला। ले आ रेगड़ी। ले ला। काला सिखाहूं, बता तो। हाँ, सरपंच तोरेच आदमी, हमर आदमी नोहे का रे? कइसे तोर आदमी बता? हाय, उही सरपंच चुनाव म खड़े रहिस त का कहाय? ओ मोहल्ला झलकेनवासिन कर कहाय, हमर पारा ला, हमर आदमी हे कहाय वो। तब वो जीते के बाद वो हमर आदमी नहीं होइस का रे? रंग रंग के मत बोल। खा खा मत कर रे। ते मत कर खा खा। तोतरी। जतका कर ततना में तो मुंह चलत हे। तो करत हस। त नहीं करही का? का, बइला भइसा के दादा रे। नहीं करत हस नहीं, हाँ? दुनिया भर मुंह, ते बड़ मुंह लगा। ए वो, ए भौजी, ते शांत रह। ए, ओती जाता हुआ, बैठ चुपचाप। मोला भौजी कहिथे, तोरो ओला हे। तोला भौजी केहेंव, ओला बैठ केहेंव। कइसे जी सरपंच, पता चलत हे काकर घर ले पैर पखा निकले हे ते हा? अभी फैसला होय कहाँ हे गा? हाँ, तो अभी चुपचाप बैठ। कहाँ हे? ते सोझ बाय बैठिया तोर पिलो हो जाथे। कस भौजी, अउ कोनो सिखा हे वो? उही दे, आखिरी आखिरी फेर भुलाय ल धर लिस बाबू। हाँ, हाँ, हाँ। तेला तो ये दे आदमी का हे, ये दे। पटेलिन ह। काला नहीं सिखा रे, काला नहीं सिखा, सारी सिखा। काला सिखा, काला सिखा हो, तेला बता। हाँ, दुनिया सबला सिखा के भुला गेस रे, लंगोड़ी। लंगोड़ी झन का। काबर रे लंगोड़ी? काबर नहीं काबर रे? काबर कबे? ते हमर घर सबेरे आबे, निसेनी नहीं हे। कइसे करहूं त? छेना निकालहूं का। काबर रहिंगे? हमला भाई बहन कब ते बदनाम कर दुनिया भर ले मुंह हे रे। नहीं, त तोर मुंह नहीं चलत। ते मोला अंगरी मत देखा। देखाहूं, देखाहूं। अब देखा रे। ए दे। देखा। ए दे। वाह, बढ़िया साफ हे यार। अउ बढ़िया साफ हे कि झन का ना, हाँ। सरी नामल जगात हे सब। दुनिया भर ले आँखी छटका मत ते कोचा। छटकाहूं, कोचा। ले तो, ले तो डॉक्टर। ले ना, ले। कोचा के देखा। हाँ, ले लड़त हंव। हाँ, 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 करत हंव। मैं तोर घर में जाके धनिया बो दूं रे। काबर बोबे डोकरी? चटनी खाबे कथंव। हम कोन सा बड़वा ह धनिया बो या? दुनिया भर ले, दुनिया भर ले मुंह। त दुनिया भर ले तोरे मुंह चलत हे, जब ले आहा तब ले देखत हंव मैं हा। बड़ मुंह वाले हो गेस का रे? त तोर मुंह नहीं चलत का? हैं? ते मोर विराट रूप ला नहीं देखेस रे। ले ना देखा। ते मोर विराट रूप ला नहीं देखेस रे। हाँ, मैं त रात कुन माई लोगन रथंव, दिन मान देखबे त बेटा जात बजे। बन जाबे नहीं का सरी करनी लग कर। बड़ मुंह वाले हो गेस रे औरत। त तोर मुंह नहीं चलत का? हाँ, औरत। ते औरत नो, ते औरत ते हमर संग सक जाबे का रे औरत? हाँ। औरत नहीं तो। औरत, औरत धर के डोकरी देनो हस का? हमला पता नहीं है। हाँ, कहाँ पता रही? दुनिया गर्मी लग करा था, नामा लग जा करा था। बाल मुँह वाले हो गए थे, का कर रहे हैं? हाँ, हाँ, ये दे, बिस्कुट ला खात रहेंव, ये दे कर लटकरी। तेला खाए बर पाछू, पाछू। हाँ, हमन कभू खाए नहीं हन तेमे। वो देख, फटक जाही, दे, दे। कोन ला पानी? 24 घंटा मोर मुंह में पानी ओगर। हाँ, नामा ला जगा छा, सो गरबे करही। अते दूरिया रे भांची, थुकुल छटक। हाँ, बड़ नियम झम ला मानत मानत हन रे। ए, देखत हन। ए भौजी, चुप्पे रह तो। ए पटेलिन, ए झगड़ा लड़ाई करे ला हो ते फैसला करे ला हो, हैं? फैसला करे ला हन तो भरे बइठका म बदनाम करत हो, कइसने बनथे गा? तो तहू चुप्पे रह ना, तहू झगड़ा म उतर गे सियान होके। हाँ, झगड़ा नहीं अइसने बनथे? बड़े अउ कोन छोटे देखे तेला बता, बलाव पहिली। कोन देखिस तेला बता रे। दे दे, मैं वहाँ यीशु भाई के फोटो खींचों, कालो तो मैं फोटो ला। ए, वो फोटो तो छोड़, कोन देखिस तेला बता। बता ना रे। मोला रघु भैया बताइस हावे। अउ कहाँ रघु ह? रघु भैया? हाँ। वही तो बइठे हावे, बीड़ी पियत हे। बला ओला। रघु भैया, तोला बलावत हे, तोर सेती पूरा गोलमाल हो गे। रघु भैया, सब कोई मिलके मोला मारिस हावे। एती आ भाई ते। राम राम गा सरपंच साहब। राम राम, राम राम गा। राम राम पटेलिन। अब कइसे भाई, सियान होगे तुमन, लइका ल मारत पीटत हो गा? कहाँ मारत हन गा, ओला तो पूछत भस हन अभी। इहीच त कहत हँव रे भाई। ते ओ लइका के बात में आथस जी। ले ओला छोड़, का बात हे तेला बता। हैं? का बात हे? सरी आगी लगइया तिही अस। मैं आगी लगा हँव? त जी। का गोठ गोठियाथो सरपंच साहब? बिहनिया आगी लगाए रहेंव, भुर्री तापे, तेला विक्की ल कहे रहेंव बुता देबे रे कहिके। अरे वइसन आगी नोहे जी, शब्द रुपया वाले आगी हे। शब्द रुपया आगी? हाँ जी। बने फोर के बता भाई, का बात हे तेला? तोला तो भौजी ल देखिस कथे। त ओला त अभी घलो देखत हों। त हमू मन तो देखत हन। त फेर अउ का बात हे? तोला त कोठार कोत देखिस कथे। हाँ, मैं त कोठार डहन देखे हों। त तोला त कोठार कोत बरत देखिस कथे। त मैं ह त बरत देखे हों जी। ए, बरत तो रहे रे। हाँ, बरत। आ, आ, जूली। आ, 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 कतक लड़ाई हे तुम्हारे? आ, आ, कतक लड़ाई हे? दूध के दूध, पानी पानी, बरत रहे, ए, चुप ना वो। You don't touch me, मोला रे रोगहा। काय, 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 काय कर डरिस? हैं? का बरत रहिसे, बरत रहिसे कथो जी? ए, तोला छोटे मोटे बात लगथे जी, पूरा गांव भर हल्ला हो गे। इही व्यवस्था बनाए बर अगले साल कतक खर्चा करे रहेन, हैं? अब फेर इकर का पाय पखा निकल गे। ए, छोटे मोटे बात हे, बंगा बंग बरत हे कोठार में ते ह। बंगा बंग? त जी। अरे भाई, ओसन बात नोहे गा। डोकरी दाई हा कोठार डहन पेरा डोली रबा रब बरत रहिसे। ये दाई मोर लइका सब वजन मारा दे। सबे झन लइका ल मारा, चुप बेटा, चुप। चला बेटा मोर कर, हैं? आ ना जी, आ तहन बिस्कुट दूहूँ। चला, आजा, आ ना गा। बला बला के मारथे साले मन ला। अभी कोन मारत तोला? तोला बलात हों का जी? चला मोर करा। ले जा बेटा, वो गांव के सरपंच रे, कहीं नहीं कहा है। देख, ते का कहेस, बंगा बंग बरत हे कहिके, अउ रघु का किहिसे, पेरा डोरी रबा रब बरत हे कहिके। सुनई सुनई में फरक होगे नहीं बेटा। एकरे सेती कथे, सियान मन कर देख सुन के गोठियाए के। अभी तोला सब कोई मारे ल धरे रहिसे, ए माँ के ममता ल देख ले। भले वो तोर सग महतारी नोहे, लेकिन अपन छाती में लगा लिस। एला कथे बेटा माँ के ममता, जानेस? अउ ते ह गली गली घूमत हस, स्कूल उस्कूल जाना नहीं है, चल ओती स्कूल जाबे। भौजी, ए लइका के बात में आके हमू मन बहुत बड़े गलती कर डलेन हो। सियान मन झगड़ा होत हन, ए अच्छा बात नहीं, हमू मन ला माफी देबे भौजी। हाँ, त सोच समझ के सरपंची ल करबे बाबू, अइसन सरपंची करहू ते 2.5 साल में भसक जाहू। नहीं, अभी 5 साल तक जाबो। हाँ, त बिचार में मोला खड़ा होए ल मत लागे। नहीं लागे, नहीं लागे। हाँ, त ले माफी हे बाबू। हाँ। महू ल माफी देबे दाई। ले माफी हे बेटा। दाई, हमू मन ला माफी देबे वो। मोला कइसनो करके 2 मिनट साथ दे दे भगवान। तोला मार के मैं हट, मैं अभी गुपचुप से फुलो दूं रे। त माफी त मांगत हन दाई। चट पापड़ी पापड़ी बरोबर दिखथो ते हमर ऊपर कलंक लगात रहे हो रे। हमर घर आत हो, जात हो, खात हो, पियत हो तिहाँ। हैं? अउ कइसे नहीं सिखास या? हैं? बने पानी धर के बरबे त दू चार साल टिकही कहिथे के, नहीं के? तरबंठी। अउ आखिरी खोंचे के नहीं बताहत, गठान पार के खोंचबे। बताहूँ दाई। तर लमगोड़ी। वो हो गे वो। आई हाय, हमर बेच के माफी। हाँ। ये दे सोच समझ के सरपंची ल करबे बाबू, अउ सोच समझ के तहूँ पटेली ल करबे बेटी, सुने ना? हाँ। अउ ये सरपंच बाबू। हाँ। कसिया, ये पारी कइसे 3-4 महीना हो गे, आज ले मोर विधवा पेंशन नहीं आए। वो तो जियत हे भैया वो। अरे मैं जियत हँव त तोला अच्छा नहीं लगत हे, हैं? मैं मरहूँ त तोला चैन आही, मार डर मोला। ओला विधवा पेंशन नहीं कहे भौजी, ओला वृद्धा पेंशन कथे। हाँ, वइसने पेंशन कथों बाबू। ले डोकरा नाराज झन करबे, आखिर में तोला एक दिन मरनाच हे। तभी मार डार ओला। ये दे सोच समझ के सरपंची ल करबे बाबू। सुने ना, चार झन बइठे तेकर जगह बना के रखे कि चला बइठ कहिके जगह बना के रखे के बाबू। सुने अउ सुनत हस पटेलिन, अउ ये गांव के ददा भैया, ये दाई दीदी मन, मैं संदेश देत हों, तेला ध्यान लगा के सुनहू दाई हो, अउ ध्यान लगा के सुनहू ददा हो, अउ जीवन में उतारहू। त ले बाबू, ये संदेश ल सुन। हाँ। ऐसे बानी बोलिए, ऐसे बानी बोलिए, कोई कहे ना चुप, ऐसे जगह बैठिए, कोई कहे ना उठ, कोई कहे ना उठ, कोई कहे ना उठ।